स्वास्थ्य कर्मी मन के हड़ताल ले अस्पताल सेवा होइन प्रभावित। कतकोन मरीज मन ला अस्पताल के आगे पीछे घूमत अउ तकलीफ म पाए गिन। वेतन विसंगति दूर करे अउ नियमितीकरण के मांग ल लेके छत्तीसगढ़ प्रदेश स्वास्थ्य कर्मचारी संघ डहार ले अनिश्चितकालीन हड़ताल चलत हे। पाछू भी कतको घांव स्वास्थ्य कर्मचारी मन राज्य सरकार ले मिलके अपन वेतन विसंगति दूर करे बर मांग कर चुके हें। फेर ओमन के मांग ऊपर 4 साल में कोनो कार्रवाई नइ होए के सेती स्वास्थ्य कर्मचारी मन आज दारी अनिश्चितकालीन हड़ताल शुरू करे हें। जशपुर जिला में स्वास्थ्य कर्मचारी संघ के पदाधिकारी भरत सिंह के कहना हे कि पाछू चार ले पांच घांव स्वास्थ्य मंत्री ले चर्चा होए रहिस हे, फेर अभी तक के उनकर मांग ऊपर कोनो कार्रवाई नइ करे गे हे। इही पाय के ओमन ला अनिश्चितकालीन हड़ताल शुरू करे बर मजबूर होना पड़िस हे। शासन के मैनिफेस्टो में था, जो आज तक पूरा नहीं किए हैं, और हमारी जब तक 24 सूत्री मांग पूरी नहीं होंगी, हम हड़ताल अपनी वापस नहीं लेंगे। और प्रांतीय आह्वान पर हम लोगों ने हड़ताल का आह्वान किया हुआ है, और हमारी अति शीघ्र मांगें सरकार मान ले, तो मैं कहूँगा सरकार और कर्मचारी दोनों के हितों में होगा। पूरी करो। 24 सूत्री मांगें पूरी करो। दूसर कोति स्वास्थ्य कर्मचारी मन के हड़ताल में जाए के ले सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र अउ जिला अस्पताल के सेवा कुछ हद तक प्रभावित होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।